बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पाक परवरदिगार के बाबरकत नाम से शुरू करता हूँ जो दिलों के भेद खूब जानता है। मोहतरम नाजरीन, क्या कभी आपने सोचा कि एक इंसान अपनी ज़िंदगी की मुश्किलात से कैसे निकल सकता है? क्या दौलत और ताकत ही हमारी कामयाबी की कुंजी हैं, या ईमान और नेकी का रास्ता हमें सुकून और हकीकी कामयाबी तक ले जाता है? यह कहानी आपको काबुल की गलियों से गजनी के शानदार दरबार तक ले जाएगी, जहां दो गरीब दोस्त अपनी किस्मत बदलने का ख्वाब देखते हैं। सफर के दौरान उनकी मुलाकात एक ऐसे नेक इंसान से होती है जो दुनियावी माल और दौलत को रद्द करके अल्लाह पर भरोसा करता है। लेकिन जब आजमाइश का वक्त आता है तो सच्चाई और झूठ के दरमियान एक जंग छिड़ जाती है और अंजाम ऐसा होता है जो आपके दिल को झिंझोड़ कर रख देगा। मोहतरम नाजरीन, जैसा कि आप सभी लोग जानते हैं कि रोहेल वॉइस इस वक्त मुश्किलात का शिकार है और आप तमाम दोस्तों से मदद की उम्मीद की जाती है। आप सभी नाजरीन से गुजारिश है कि मेरे नए चैनल रोहेल वॉइस 2.0 को जरूर सब्सक्राइब करें और हक की बात को आगे पहुंचाने में मेरा साथ दें। मैं आपकी मदद का तालिब हूं। शुक्रिया। काबुल की गलियों में शाम का वक्त था। सूरज गुरूब हो रहा था और बाजारों में लोगों की चहल पहल कम हो रही थी। हसन और उमर, दो दोस्त जो गुर्बत के हाथों मजबूर थे, शहर के एक पुराने दरख्त के नीचे बैठे अपनी किस्मत का रोना रो रहे थे। हसन एक हुनरमंद कारीगर, कभी अपनी महारत के लिए मशहूर था, मगर अब बेरोजगारी की वजह से फाकों पर मजबूर था। उमर एक किसान जो कभी अपनी खेती की हरियाली पर फख्र करता था, आज अपनी खुश्क और बंजर जमीन की फिक्र में डूबा हुआ था। इन दोनों की कहानी मुख्तलिफ होने के बावजूद एक जैसी मायूसी और बेबसी का इजहार कर रही थी। उमर ने मायूसी के आलम में कहा, हसन, क्या तुमने कभी सोचा कि हम अपनी जिंदगी को बदलने के लिए क्या कर सकते हैं? हसन ने गहरी सांस लेते हुए जवाब दिया, जिंदगी हमें हमेशा धोखा देती है उमर, लेकिन मैंने सुना है कि गजनी का सुल्तान महमूद बहुत सखावतमंद है, शायद वो हमारी मदद कर सके। ये एक ख्याल था, लेकिन यह ख्याल दोनों के दिलों में उम्मीद की एक शम्मा जला गया। दोनों ने फैसला किया कि वो अपने हालात को बदलने के लिए गजनी का रुख करेंगे, जहां सुल्तान महमूद के दरबार में उन्हें अपनी किस्मत बदलने का मौका मिलेगा। रास्ते में जब वो दोनों अपने मुस्तकबिल के ख्वाबों में खोए हुए थे, उनकी मुलाकात एक बूढ़े शख्स बाबा यूनुस से हो गई। बाबा यूनुस एक सादा लिबास में मलबूस थे। उनके चेहरे पर इत्मीनान और दिल में सुकून की झलक थी। हसन ने उनसे पूछा, बाबा जी, आप कहाँ जा रहे हैं? बाबा यूनुस ने मुस्कुराते हुए जवाब दिया, बेटा, मेरा सफर कहीं खत्म नहीं होता। मैं अल्लाह की रजा में जीता हूं और लोगों की मदद के लिए जहां जरूरत हो वहां पहुंचता हूं। उमर ने दिलचस्पी से पूछा, आपके पास कुछ नहीं, ना दौलत ना ताकत, फिर आप इतने पुरसुकून कैसे हैं? बाबा यूनुस ने गहरी नजर से दोनों को देखा और कहा, बेटा, सुकून दौलत में नहीं बल्कि अल्लाह की रजा में है। जो शख्स अपनी नीयत साफ रखता है और मेहनत करता है वो हमेशा कामयाब होता है। बाबा यूनुस की बातों ने हसन और उमर को मुतासिर किया। उन्होंने बाबा यूनुस को अपने साथ गजनी चलने की दावत दी, जिसे उन्होंने कबूल कर लिया। तीनों ने मिलकर अपने सफर को जारी रखा और हर कदम पर बाबा यूनुस की हिकमत और नसीहतों ने उनके दिलों को मजबूत किया। गजनी के शानदार दरबार का मंजर कुछ और ही था। महल के इर्द गिर्द बुलंद दीवारें और अंदर शानदार हॉल थे, जहां सुल्तान महमूद अपनी राया के मसाइल सुनने के लिए मौजूद थे। दरबार के बाहर सैकड़ों गरीब और जरूरतमंद लोग सुल्तान से मदद की उम्मीद लिए खड़े थे। हसन, उमर और बाबा यूनुस भी उन लोगों में शामिल थे। जब उनकी बारी आई तो दरबार ने उन्हें अंदर जाने की इजाजत दी। सुल्तान महमूद अपनी आलीशान मसनद पर बैठे थे और उनके चेहरे पर वक़ार और हमदर्दी की झलक थी। हसन ने झुककर कहा, ऐ सुल्तान, मैं एक गरीब कारीगर हूँ जो अपनी हुनर से कुछ कमाना चाहता हूँ, मगर किस्मत ने मेरा साथ छोड़ दिया है। बराह करम मेरी मदद करें ताकि मैं अपनी जिंदगी दोबारा से शुरू कर सकूं। उमर ने भी अपनी दिल की बात सुल्तान के सामने रखी। ऐ सुल्तान, मैं एक किसान हूँ, मगर मेरी जमीन खुश्क साली की वजह से बंजर हो गई है। अगर आप मुझे जमीन का एक टुकड़ा अता कर दें तो मैं खेती बाड़ी करके अपनी जिंदगी को संवार सकता हूँ। फिर सुल्तान ने बाबा यूनुस से सवाल किया, और आप क्या चाहते हैं? बाबा यूनुस ने मुस्कुराते हुए कहा, मुझे कुछ नहीं चाहिए सुल्तान,
میرے لیے اللہ کی رضا کافی ہے۔ میں دعا کرتا ہوں کہ آپ ہمیشہ عدل کریں اور اپنی رعایا کی مدد کریں۔ سلطان محمود نے حسن کو دولت، عمر کو زمین اور بابا یونس کو عزت کے ساتھ رخصت کیا۔ حسن اور عمر اپنی دولت اور زمین حاصل کرنے کے بعد خوش تھے، لیکن ان کے دلوں میں لالچ اور غرور پیدا ہو گیا۔ انہوں نے محسوس کیا کہ بابا یونس کا اللہ پر بھروسہ ان کی کامیابی میں ایک رکاوٹ ہے۔ انہوں نے ایک سازش تیار کی اور سلطان محمود کے دربار میں جا کر جھوٹا الزام لگایا کہ بابا یونس ان کے خلاف سازش کر رہے ہیں۔ سلطان جو پہلے ہی مصروف تھے، انہوں نے بغیر تحقیق کے بابا یونس کو قید میں ڈالنے کا حکم دے دیا۔ قید خانے میں بابا یونس نے اللہ سے مدد مانگی اور دعا کی، اے اللہ، تو بہتر جانتا ہے کہ میں بے قصور ہوں، مجھے اس آزمائش سے نکال اور حق کو ظاہر کر دے۔ سلطان کے دربار میں ایک نیک دل وزیر نے بابا یونس کے معاملے کی تحقیقات کی۔ اس نے تمام شواہد اکٹھے کیے اور سلطان کو پیش کیے، جن سے ثابت ہوا کہ حسن اور عمر نے جھوٹ بولا تھا۔ سلطان کو اپنی غلطی کا احساس ہوا اور اس نے فوراً بابا یونس کو آزاد کر دیا۔ حسن اور عمر کو ان کی جھوٹ کی سزا ملی اور ان کی دولت اور زمین ہمیشہ کے لیے ضبط کر لی گئی۔ بابا یونس نے آزادی کے بعد اپنی زندگی غریبوں کی مدد کے لیے وقف کر دی۔ ان کی سخاوت اور نیکی نے انہیں لوگوں کے دلوں میں جگہ دی۔ وہ دن رات محنت کرتے اور اپنی کمائی ضرورت مندوں میں بانٹتے تھے۔ محترم عزیز دوستو، کہانی سنانے کا مقصد یہ ہے کہ اللہ پر بھروسہ ہی حقیقی سکون کا ذریعہ ہے۔ بابا یونس کی شخصیت اس بات کی عکاسی کرتی ہے کہ جب انسان اپنے رب پر مکمل یقین رکھتا ہے تو دنیا کی مشکلات اسے ہلا نہیں سکتی۔ مال و دولت عارضی ہیں، لیکن اللہ کی رضا ایک دائمی سکون فراہم کرتی ہے۔ بابا یونس کی دعا اور صبر نے ثابت کیا کہ جو اللہ پر بھروسہ کرتا ہے وہ کبھی ناکام نہیں ہوتا۔ اس کہانی میں دو کردار حسن اور عمر کی کہانی ہمیں سبق دیتی ہے کہ دولت اور طاقت کے حصول میں اگر انسان غلط راستہ اپنائے تو وہ نہ صرف اپنی کامیابی کھو دیتا ہے بلکہ دوسروں کے لیے بھی مشکلات پیدا کرتا ہے۔ ان کی لالچ نے انہیں ایسی گمراہی میں دھکیل دیا کہ وہ اپنی عزت اور خوشیاں بھی گنوا بیٹھے۔ یہ داستان ایک آئینہ ہے جو ہمیں اپنی زندگی پر غور کرنے کی دعوت دیتی ہے۔ ہم سب کو سوچنا چاہیے کہ ہم اپنی زندگی میں کس راستے پر ہیں، لالچ اور غرور کا یا ایمان اور نیکی کا راستہ۔ یہ کہانی ہمیں عمل کی دعوت دیتی ہے کہ ہم اپنے اندر جھانکیں، اپنی غلطیوں کو پہچانیں اور ایک بہتر انسان بننے کی کوشش کریں۔ کیا آپ نے کبھی سوچا ہے کہ آپ کی زندگی میں بابا یونس جیسا کردار کون ہے؟ یا شاید آپ خود کسی کے لیے بابا یونس بن سکتے ہیں۔ یہی وقت ہے ہم اپنی زندگی کو بہتر بنانے کا عزم کریں، اللہ پر بھروسہ کریں۔ انشاءاللہ تعالی ہماری زندگی بہتر راستے پر ہوگی۔ انہی لفظوں کے ساتھ میں اجازت چاہوں گا، اس امید کے ساتھ کہ سانسوں نے وفا کی تو اگلی بار ایک اور ویڈیو لے کر آپ کی خدمت میں حاضر ہوں گا۔ تب تک کے لیے خدا حافظ۔ اللہ پاک آپ سب کا حافظ و نگہبان۔ خوش رہیے، ہمیشہ مسکراتے رہیے۔